साले कइसे काम में नी जाबे देखथों। आज तुंहर घर में नी रहंव, कभू नी आंव मैं तुंहर घर में, जात हों शहर कमाए खाए बर। जा ना, जा ना साले, कोन ला डरवात हस रे? कतेक शहर के कमइया हरस ते, गांव तो नी कमा सकत हस, शहर में कमाए जाही। हाँ, हाँ, जात हों, अब कभू नी आहूं, उही डहन कमाहूं, खाहूं, रइहूं उही डहर। नहीं बेटा, कहूं झन जा रे, तोला नहीं कमाना हे ना, झन कमा, लेकिन कहूंचो झन जा, हमन कमा लेबो रे। नहीं माँ, मैं जा। कइसे पागल बरोबर गोठियाथस, अइसे कइसे लेग जाही? कहाँ कहाँ ले लइका ऊपर हाथ उठा परेंव, हे भगवान, मोला उठा ले। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार हे, दाई ददा हे सौंहत भुइयां, जेखर महिमा अपार हे। दाई ददा हे जनम देवइया। कइसे बे अलाल, काम बुता म जावस नहीं रे? साले दिन भर घुमई। तोला का करना हे बे, मैं काम में जांव चाहे मत जांव। अबे साले, तोर दाई ददा अब सियान हो गे रे, एक आध कनी काम बुता करे कर। ते मेर ले सोझ बाय जा रे, जादा ज्ञान झन दे। मैं का ज्ञान देहूं बे, बने त कहात हों थोड़ा बहुत काम बुता ल कर ले कर कहिके। ते मेर ले जा ना गा, मैं काम बुता करों चाहे मत करों, तोला का करना हे? मर रे साले, हमला का करना हे, तोरे बर बने कहात रेहेंव। चल जा, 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 मोला ज्ञान झन दे। बड़ आए हे मोला काम बुता सिखाए बर, चल ना। अरे कहाँ जात हस रे सन्नाटा, साले बोलत घलोक नहीं हे, चुपचाप रेंगत हस। लकड़ी बर जात हों भाई पाको, बाबू ह खेत कोती बुलाए हे त जावत हों। कइसे बे सन्नाटा, आजकल मोर संग बोलस घलोक नहीं, न घूमस घलोक नहीं, अतेक का बिगाड़ डरेंव तुंहर रे? तोर संग घूमथों त माँ ह खिसियाथे बे, तोर संग घूमे बर मना करे हे। काबर बे, मैं तो तोला न मारों, न पीटों, न कहीं करों, तभो ले काबर घूमे बर मना करे हे रे? अरे भाई पाको, तोर संग घूमथों तहन काम बुता करे के मन नी लगे यार, तेखर सेती माँ ह खिसियाथे, मत घूमे कर किथे तोर संग। का काम बुता करबे बे, दिन भर मस्त घूमत रहा साले ला। तोला घूमना हे त घूम रे भाई, अब हम तो काम के बेरा काम करबो, घूमे के बेरा घूमबो मस्त। जा तोला अतेक काम करे के मन हे त कर रे भाई, हम तो घूमबो मस्त भाई। तहूँ घर के एकाध कनी काम करे कर बे, दिन भर घूमबे त का मिलही? चल बे, तोला कमाना हे त कमा, मोला ज्ञान झन दे। हाँ भाई, अब ज्ञानी आदमी ल का ज्ञान देबो जी, जात हन हमन अज्ञानी आदमी मन ह काम में गा। ये टूरा ह कइसे हो जाही वो? साले ह कहीं काम बुता घलोक नहीं करे अउ दिन भर घूमत भर रहिथे। कमाही ना जी, अभी ओखर उमर ह कतेक होय तेन में काम बुता ल करही। कब कमाही रे? ओखर ले छोटे छोटे मन ह दिन भर लिचिर लिचिर काम करत हे, अउ साले एक झन हमर घर हे, काम तो काम, एक लोटा पानी मांगबे तहू ल नी दे। अब काला बताओं जी, दिन भर तो बोलत रहिथों, नहीं माने त काच कर डरहूं, दिन भर खिसियात रहिथों, दिन भर। तभो ले ते जादा चढ़ा के रखे हस, कहीं बोलबे त काबर खिसियात हस किथे, तोरे नाव लेके तो जादा चढ़े हे। ते भी एकदम खिसियाथस अउ मैं भी खिसियाहूं त लइका ह कहाँ जाही जी? लइका ला चमका के रखना चाहिए, दे ओखर पक्ष म बोल बोल के आज ओला अलाल बना डरेस नहीं। ला माँ, जल्दी खाना दे, अब्बड़ जोर से भूख लगत हे। अई आ गेस बेटा, चल हाथ गोड़ ला धो ले, तहन खाना खा लेबे, आय? हाथ गोड़ ला तरिया म धो के आथों माँ, नइ लगे धोए बर, खाना ला के दे। नहीं, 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 नहीं। आहा, बड़ नीक लागथे माँ तोर हाथ के खाना ह वो। वाह, अति सुंदर। नहीं, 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 नहीं। बेटा, मैं का कहत रेहेंव, सुनथस? हाँ, हाँ, का किथस माँ? बेटा, एक आध कनी काम बुता ला कर ले कर न रे, तोर बाबू ह रोज खिसियाथे रे, एक आध कनी काम बुता करबे ना, त तोल कोनो कहीं नी बोलतिस बेटा। माँ, तहूँ ह ना वो, सब किथे त किथे तहूँ ह बोलथस वो। वइसन नी बोलों बेटा, मोर बस चले ते ना, मैं तोला हमेशा बइठार के खवा देंव रे, लेकिन ये दुनिया तोला अलाल किथे ना बेटा, त मोर छाती म बान मारे कस लगथे रे। तहूँ ह ना माँ, इखर मन के बात ला सुन के अपन आप ला तकलीफ देथस वो। कइसे नी लगही बेटा, 9-9 महीना ले तोल पेट में राखेंव अउ पाल पोस के अतना बड़े करेंव, कइसे तकलीफ नइ होही रे? ते का कहना चाहत हस माँ? मोला समझ नइ आथे वो, सीधा सीधा बोल ना, का कहना चाहत हस तेला। एक आध ठन छोटे मोटे काम खोज के करतेस किथों बेटा। मैं कहीं काम बुता नइ करों माँ, मोला अउ काम बुता करे ल किबे ना त मोला टेंशन आ जही। हाँ, खवा खवा के सांड बना डरे, साले काम के ना कौड़ी के। देख ना माँ, बाबू का का किथे। काबर कहीं बोलथो जी हमर राजा बेटा ला? ए तो चुप्पे रहा, सरदारी तीर तीर के लइका ल पूरा बिगाड़ डरे हस। लेव ना जी, एक कन चुप रहो। का चुप रहों रे, का चुप रहों? साले चुप करा करा के आज पूरा लइका ल बिगाड़ डरे। तोला कहीं चीज के समझदारी हे रे साले? कहीं काम बूता नइ करबे त कोन तोर संग बिहाव करही बे? आय, बोल ना रे, बोल ना, कइसे चुप होगे? साले जात देख, तोर ले छोटे छोटे लइका मन काम बूता कर करके अपन दाई ददा के नाम ला ऊंचा करत हे। अउ एक झन ते हस साले, काम बूता करके नाम ऊंचा करई दूर के बात हे, साले पूरा गांव भर में बेइज्जती करवा के घूमत हस। लेव ना जी, शांत रहो, लइका ल अतेक झन चिल्लाओ। नहीं माँ, सुनावन दे, झन बोल, आज जतना बोलना हे बोलन दे। काली ले सोझ बाय काम में जाबे मोर संग। मैं नइ जांव काम उम में गा, जेन करना हे तेन कर लो। साले कइसे काम में नइ जाबे देखथों। आज तुंहर घर में नइ रहंव, कभू नइ आंव मैं तुंहर घर में, जात हों शहर कमा खाए बर। जा ना, जा ना साले, कोन ला डरवात हस रे? कतेक शहर के कमइया हरस ते, गांव तो नइ कमा सकत हस, शहर में कमाय ल जाही। हाँ, हाँ, जात हों, अब कभू नइ आहूं, उही डहन कमाहूं, खाहूं, रइहूं उही डहर। नहीं बेटा, कहूं झन जा रे, तोला नइ कमाना हे ना, झन कमा, लेकिन कहूंचो झन जा, हमन कमा लेबो रे। नहीं माँ, मैं जात हों, अब मोला सहे नइ जाय। जाव ना जी, लइका ल मना के लाहू। अरे कहूं नइ जाय, साले भूख मरही त खुदे घर आ जाही। तहूं ह लइका ल अतेक काबर बोले हो बे? कइसे नइ बोलहूं आय? बिन बोले नइ समझे लइका ह। या दे शाम होगे, लइका ह आय नइ हे। पूरा गांव खोज डरेंव वो, नइ मिलिस, कतेक कहां चल दिस ते। मत चिल्लाव, मत चिल्लाव केहेंव, माने हो? अब ये दे लइका ह कहां चल दिस ते। मैं का जानों मंटोरा, अतेक रिसा जही किके। कहाँ हस बेटा? हमन ला छोड़ के कहाँ चल देस रे? आही ना रे मंटोरा, जादा रो गा झन, अउ चल खाना खा ले। आजकल के जमाना के कोई ठिकाना नइ हे, कोनो मोर बेटा ला कोनो डहर लेग झन जाय। कइसे पागल बरोबर गोठियाथस, अइसे कइसे लेग जाही? कहाँ कहाँ ले लइका ऊपर हाथ उठा परेंव, हे भगवान, मोला उठा ले। मत खिसियाव, मत खिसियाव केहेंव जी, तभो ले माने हो? कइसे नइ खिसियाहूं मंटोरा, ओतना मोर लइका ह दिन भर घूमत रिहिस त। गली में आवत जावत सब ताना मारे मंटोरा। मोला कतना फल लगे रे मंटोरा, जवान लइका दिन भर घूमे त। अतना पन भी डांटे के हक नइ हे मंटोरा। ओतना पन तो डांटे के हक बनथे पाको के बाबू। फेर आजकल के लइका मन ह समझे त एक कन नइ समझे जी। कतनो लइका मन ह तो अपन दाई ददा ला मार पीट के घर ले निकाल देथे, अउ ते अउ कतनो लइका मन जहर महुरा ल पी के ये दुनिया ल छोड़ के चल देथे। का करबे मंटोरा, जनम ला तो दे दे हन, करम ला तो नइ दे हन। ते चल तो खाना खा ले, काली के न खाए हस न पिए हस, अइसने म बनही? मोर बेटा बिना न खाए के मन लगे, न पिए के मन लगे जी। कहाँ हस रे मोर जिगर के टुकड़ा? आ जा रे मोर हीरा बेटा। कइसे रोवत गावत हो काकी? वो ह पूरा गली पार ले सुनावत हे। पाको ह काली के घर ला छोड़ के चल दे हे बेटा सन्नाटा। अरे दादा रे। कोन जन कहाँ गे हे ते समझ नइ आत हे। तुमन ला कहीं बताए हे का रे? मोला तो कहीं नहीं बताय हे कका, अइसे कइसे चल दिस गा? झगड़ा उगड़ा होय हे का? ओ तोर कका ह कहीं काम नी करस किके एक कनी खिसिया दिस बेटा, तेकर सेती मैं तुंहर घर नी रहों किके चल दिस। साले पगला हे नहीं, हम कतनो झगड़ा होथन घर में काकी, लेकिन आज तक हम घर ला छोड़ के नी गे हन। ये साले पगला ह कहाँ गिस ते समझ नी आय। मैं ये दुनिया में कतनो देखे हों काकी, लेकिन परिवार के छोड़ कोनो काम नी आय। लेकिन ये मूर्ख ला कोन समझाय? पूरा मूर्ख आदमी बेटा, बड़ हुसियार बरोबर गे हे घर ला छोड़ के। तुंहर असन मया करइया तो खोज के बताय, आज तक ओला कहीं चीज के कमी नी होन दे हो गा। खुद तो भूखे लांगर रहे हो, लेकिन ओला भूखे नी रखे हो। फेर ओ साले पगला ह नी समझिस गा। कत्ते जनम में समझबे रे? ओखरे फायदा उठा के भारी उछलत हे बेटा। उहाँ शहर में काम के सपेटा परही ना, तब समझ आही ओला। हव कका, सही कहत हस। जब 6 बजे से 6 बजे तक कमाही अउ सांझ कुन कनिहा कुबरा पिराही, तब समझ आही ओला। का होगे भाई सन्नाटा? कहीं नहीं होय भाई पुर्रू, ये कका मन ह का करत हे कि कइसने घूमे बर आय रहे हों। काकी, ये पाको ह कहाँ हे वो? काली के नहीं दिखत हे। पाको ह, ओ अपन मामा घर घूमे ल चल दे हे बेटा। वाह, अइसे कइसे घूमे ल चल दिही? आज तो ओकर बर ठेला ले बर जाबो तेहा। मजाक करत हो तुमन ह? वाह, ठेला? ठेला ला का करहू रे? ओ का हे ना कका, पाको ह कोनो ला झन बताबे कि केहे, तेखर सेती नइ बता पाओं गा। वाह रे साले पगला, काला नइ बताय ल केहे हे रे? ले ना गा कका, पाको ला पूछ लेबे, मोला बताय ल नइ केहे हे। कहाँ हे पाको ला बुला तो, जल्दी जाके जल्दी आय बर हे, घर में मोला थोड़ा काम हे ना। साले पगला, ओ ह तो काकी कका संग झगड़ा होके शहर चल दे हे रे, कमाय खाय बर। वाह, कइसे, कइसे झगड़ा होगे रे? तोर कका ह कहीं काम बुता नइ करे कहिके खिसिया दिस बेटा, तेखर बर घर ला छोड़ के चल दिस। वाह, गांव भर बिचारा ला अलाल अलाल कहिके ताना मारथे ते मारथे, तहू मन बिचारा ला खिसियाथो, त कइसे नइ गुस्साही? एक कन तो खिसियाइस हे बेटा, दिन भर घूमत रहिथस, कहीं काम नइ करस कहिके, का अतना भी नइ बोल सके? हाँ, हाँ, बात तो सही कहत हस काकी, लेकिन एक बात बताओं का तुमन ला? हाँ, बता ना रे, बता ना, का बात बतावत हस ते? पाको ह कोनो ला झन बताबे कहिके केहे रिहिस हे, लेकिन मैं बतावत हों। ओ ह ना सब अलाल अलाल किथे कहिके गुपचुप के दुकान खोलहूं कहिके सोचे रिहिस हे, लेकिन काम ह जब तक पूरा नइ होही तब तक कोनो ला नइ बताओं कहिके केहे रिहिस हे। वाह, हमर बेटा ह ओतना पढ़े लिखे हे, ओला गुपचुप बेचवाबो? आ वो काकी, ओकर दिमाग लगई म कहाँ पुरबे वो? ओ ह ना जब तक अच्छा खासा नौकरी न मिल जाए तब तक गुपचुप बेचहूं कहिके केहे रिहिस हे। अच्छा, अब समझेंव गा मोर बेटा के दिमाग ला। सब ताना मारथे कहिके, ओह अच्छा खासा नौकरी न मिल जाए, तब तक सबके मुंह ला बंद करे बर गुपचुप बेचे के प्लान बना रहिस हे। अच्छा। हाँ, अब समझेस काकी, तुमन जबरन के जबरन खिसिया देव बिचारा ला वो। अच्छा। उही ले मोला नइ बतातेव रे, मैं तुरंत तुमन ला ठेला लेके दे देतेंव। ये दे, इही नाव लेके तुमन ला नइ बताओं केहे रिहिस हे। ओह ना कका, अपन दम में खोलहूं कहिके बोलिस गा। जबरन के जबरन खिसिया देव गा मोर बेटा ला। ओहो। आहा, भारी अखरत गा। अब जानत तो नइ रहेन जी, जानबूझ के थोड़ी ना खिसियातेन। चलो रे, पाको ला खोज के लाबो। ओहो, तुमन ला जाय ल नइ लगे गा कका, वो खुद आ जाही, वो तो तुंहर बिना खुदे नइ रह सके। आय बर तो आ गे हों शहर, अब कहाँ जाओं, कइसे करों, कुछु समझ नइ आत हे। अउ भूख भी लगत हे, काली के खाय तक नइ हों। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार हे, दाई ददा हे सौंहत भुइयां, जेखर महिमा अपार हे। दाई ददा हे जनम देवइया, दाई ददा संसार। माँ, बाबू, तुंहर अब्बड़ सुरता आवत हे वो। काश मैं घर ले आय हों त मोर रोक लेतेव वो। भगवान के नाम में कुछ दे दे भैया, 2 दिन से कहीं नइ खाय हों। काला देवंव रे भाई, महूं ह तो 2 दिन के कहीं नइ खाय हों। वाह, तहूं ह मोरे जइसे भीख मांग के खाथस भैया। लेकिन ते तो अच्छा अच्छा कपड़ा पहिने हस, तोला कोन भीख दिही गा? चुप रे पगला, मैं इहां शहर में कमाय खाय ल आय हों। अइसे का? त घर ले कुछ पइसा कौड़ी धर के नइ आतेस गा भैया? घर ले झगड़ा होके आय हों भाई, गुस्सा गुस्सा में कहीं नइ धरे हों यार। वाह, ते तो बहुत अच्छा काम करे हस भैया, बड़ महान काम करे हस। वैसे काकर संग झगड़ा हो हस? ओ बाबू संग हो हे यार। मतलब ते अपन दाई ददा ला छोड़ के शहर आए हस ना जी? हाँ भाई, सब मोला एकदम ताना मारे यार, कहीं काम नहीं करे, अलाल अलाल कहिके। ते तो मोर ले अउ ज्यादा भिखारी हस भैया, ते अपन दाई ददा ला छोड़ के आए हस जी। हमर असन ला पूछ बिन दाई ददा के जिंदगी के गाड़ी कैसे चलथे ते। ते बहुत बड़े गलती करे हस भैया, अपन दाई ददा ला छोड़ के। त का करतेंव भाई, गांव भर के मन ताना मारे ते मारे, माँ बाबू ह घलोक रोज रोज ताना मारे गा। हाँ, त काम नहीं करबे त जाहिर से बात हे भाई, ताना मारहीच। जवान लइका काम बुता नहीं करबे अउ घूमबे त बोलहीच रे भाई। अरे मोला देख, मोर दोनों हाथ गोड़ सही सलामत हे, मतलब मोर शरीर के सब अंग ठीक ठाक हे, तभो ले मोला कोनो काम नहीं दे, अउ ते बड़ आए हस शहर कमाए खाए बर। आज मोर माँ बाबू रहितिस ते अतना दर दर नहीं भटकतेंव, भीख मांग मांग के नहीं जीतेंव। उमर में बहुत छोटे हस, तभो ले बड़े बड़े बात करत हस छोटे ते ह। वाह, ये लाइन में मैं पूरा घुट गया हूँ भैया। त कैसे करों अब, तिही बता भाई। का मैं बताओं, जा घर जा, अउ मस्त अपन माँ बाबू संग खा कमा, ये शहर के चक्कर में झन पर रे बाबू। कोन मुंह ले घर जाओं भैया, बड़ होशियार बरोबर तो घर ले निकले हों। अरे कुछ नहीं होय भैया, जा, तोर माँ बाबू परेशान होही, अउ जाबे त बड़ खुश हो जही, आज मोर बेटा आगे कहिके। ले त जावत हों छोटे। ते ह इहिचे का करबे, चल मोर संग हमर गांव। नहीं भैया, मैं कहाँ जाऊंगा, मैं भिखारी आदमी, भीख मांग मांग के जीवन ल इहिचे पहाना है मोला। आज से तोर भीख मंगई बंद, चल हमर घर, मोर संग रहिबे। नहीं भैया, मैं कहाँ जाऊंगा। अरे चल ना रे निपोर। आज से ते मोर छोटे भाई हरस, ठीक है, समझ गेस ना? हाँ हाँ भैया, चल जाहूँ जाहूँ। माँ, बाबू, मोला माफ कर देव, मोर से गलती हो गे। ले, कहीं नहीं होय बेटा, आ तो गेस ना। मोरो से गलती हो गे बेटा, मोला तोर ऊपर हाथ नहीं उठाना रहिस रे। वाह, कैसे गोठियाथस गा? ओतना पन चलथे, मिही नासमझ रहेंव, तेन ह घर ला छोड़ के गे रहेंव। ये कोन हरे बेटा, नवा नवा दिखत हे, काकर घर के लइका हरस गा? तोर माँ बाबू का नाम हे? मोर तो माँ बाबू नहीं है माँ। आवो माँ, एला मैं लाय हों, मोर संग रहिबे कहिके, एखर ये दुनिया में कोनो नहीं है। ले न त का होगे, हमन तो हवन ना। आज से हमर दू झन बेटा होगे। अरे, आ गेस गा, शहर नगर के कमैया। चल ना तो ठेला देख ले, कैसे बने हे तेन ला। वाह, कोन लान दिस यार ठेला ला? मैं ह लाय हों बेटा। ते काबर लाय हस गा? ले न त का होगे, कमा कमा के मोला दे देबे, आखिर दूसर ला देते, तेखर ले मोला देबे। हाँ, ठीक कहत हस बाबू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हाँ, घर में झगड़ा होके कोनो डहार नहीं जाना चाहिए। झगड़ा सब घर होथे, लेकिन वहीं के वहीं निपटाए लगथे। ऐसे घर ला छोड़ के जाबे त नहीं बने।